बोने आवता देख्या, बो ई भाई खुशी होय रे। ए मिनख होमणे पे आवे। हाथ ही भेळा हो। भाई देखे ऊभो, नमस्कार किया बोने। भला आया। भला आया। हातों ने आसण दिया। आसण देन बेवणे हातों ने बेवण बैठा रिया, बैठ ने कह्यो भाई कि ये हमें को थी। आज थोरो कीकर पधारणो है? के मोरो तो भाईड़ा पधारणो कोई हुयो आज थोरो मिलणे रो जो। तो के ना, मिलणे वास्ते थे आया हो तो हूँ अठे ही बैठो। हमें वेदगी थारी कोरी। कोरी। थारो आंतरो री बात को तो मन ठा पड़े। ठा पड़े। जणो बण विचार कियो रे, सन्नी रो मोटेरो को, तो ई मरो ओने 7.5 वरी लागी तो ई कां करो। हवे। दूजोड़े सन्नी रो को, सूरज रो को, मंगल रो को, कहूँ को। हवे सा। जणो बण आसण दिया हातों ने भी अलग लाला। हवे। के मुंडे नी को। हवे सा। तो आसण हज दे। हवे। तो कने आसण लोह रो दियो, कने कांसी रो दियो, कने पीतल रो दियो, बे जई हातों ने हाजियो, हातों ने आसण दिया बना है। जणो कह्यो के हमें बैठ गया। भले बण आसण माथे उठ दूजे आसण माथे बैठा, बे आपो आसण हूँ पिया आसण माथे बैठ गया। हवे। जणो तो ही के हमें को। तो ही ठा नहीं पड़े। तो ही ठा नहीं पड़े। ठा तो घणो पड़े, पण कहवाणो पण राजा रे कनो। मोटो छोटो राजा रे मुंडे हूँ कहवा। हवे। हेंगोरी मोटो होणो है। मोटो छोटे रो कुण के? हवे। जणो पसे बे कह्यो के अजी थे के नी हजमिया। हवे सा। थे अजी मने पूछो के मोरे मोटो छोटो कुण जणो? अजी छोटे में थोने आसनो नी ठा पड़्यो। ठा पड़्यो कोनी। तो के ओ है हूँ थोरे छोटो। हवे। कह्यो वो लोखंड वालो आसन। के ओ मारे हेंगूं नीचो। हवे। के बा सनी जी ने री आई के जा के मैं हम बदलो नी लूं। हुआ भाई अनठोड़ू में तो। वो बोरत बने सनी जी ने छोटा कह्या, दूजोड़ा मोटा हो गया, बे हो गया खुशी। हवे। सनी जी रूठ गया। रूठ गया। गया पर आप ठोणे। हवे। हमें 4 महीना आडा पड़्या, 6 महीना आडा पड़्या, यूं करते करते 10-12 वर आडा पड़्या। हवे सा। बने ठा पड़्यो के हमें राजा पहुंच रिया, वो जगन रे ऊपर कड़ी क्या ना आया। हवे। हमें राजा भूल गया वो। हवे। अण जोको बण सनी जी पवन घोड़ा दो लिया, स्यार लिया, ले परान घोड़ों रो व्यापार करने बण हागे गांव में जा तैयार। तैयार हुआ है। गांव रे सोवटे तंबू तोड़ लिया। हवे सा। अन घोड़ां ने मों बांध दिया। हवे। अन आपरे पावरा दे अन हमें बे यो गांव में हाको करे थोमा ने मेले के सागे आड़ा घोड़ा आया, राजा ने कहियो। हवे। देखो घोड़ा ले खरीदना वे तो। हवे सा। हमें वंठोड़ू वे, थे में जाए के राजा, राजा फरियाद है के कौन बके एड़ा घोड़ा है, एड़ा घोड़ा तो अपनी जिंदगी में कदी देखे ही को नहीं। नहीं। राजा कह रे घोड़ा, एड़ा कड़ा घोड़ा है। हवे सा। कोई आली बालदियों ने कह्यो जाओ, देखो। देखना हो घोड़ा। हवे। कहूँ कीमत है, कीकर है। हवे। लो राम ने दो चार घोड़ा। हवे। बे आली बालदी गया भाई बोल। घोड़िया देख प्रश्न किया के घोड़ों रो करो मोल। के घोड़ा लेवण वाला ने परीक्षा वाला करण वाला आया जणो घोड़ों रो मोल करो। हवे सा। हाँ, वालों को घोड़ा लई दे है। इनको मोल करना। हवे सा। घोड़ा आ कम बात। हाँ। जते दूजड़े ने गयो पासो के सा, मोन तो राजा के आ घड़ी कही। आ घड़ी कही कहाँ? तो गामणे के जेठो के धके आली बालदी के उस्ताद है भाई, थूं जा जेठा। हवे। हुआ बंठोण जेठो गया जो वटे जान जोया घोड़ा के भाई बोल। हवे सा। मैं नो जो वो मुनि में धके जो आयो जन बस ठाकर बन गयो। हवे। देख न घोड़ा प्रश्न किया के घोड़ो तो ही ले जड़ो, ओ ले जड़ो, दूसरा घोड़ा होने प्रश्न है कोई, ए घोड़ा होने जरूर लेना है। हवे सा। बोलो सा व्यापारियों। हाँ। कहूँ घोड़ों रो मोल करो। के घोड़ा तो छाव लई जाई नहीं, लेवण वाला आया, जण मोल ही कर ले हो। हवे सा। ए घोड़ा अमलोक है। हवे। और कोई मोल रो पार है कोनी, अमलोक मोल है। हवे सा। तो थारे राजा ने कह दी, लेणा आवे तो राजा आप पधारे। हवे सा। हाँ, घोड़ा को लई। हवे। बे भाई, आली बालदी गया पासा के राजा, मोन तो कह्यो के घोड़ा अमलोक है। हाँ। तो ओ घोड़ा रो मोल अमलोक है, तो थो ए घोड़ा को आज लई जे, को काल। काल लई जे। लेणा वे थारे राजा ने आपने मेलो रा। मेलो रा। वाह भाई, वे गया पासा ने राजा कह रे घोड़ा, एड़ा केड़ा घोड़ा है? हम लोग रा। हाँ। हालो ब्याव देखना। हमें वो राजा गया, देख्या किना। देख के भाई बोल मोल। के राजा इयो घोड़ा रा मोल को है। तो घोड़ा रा अमलोक मोल है ना। घोड़े माथे सड़ो। सड़न तुमार करो। पवन घोड़ा कड़े बके है जकी आप तुमार करो तो ठा पड़े कि भाई इनो मोल करो, ई कड़ो मोल करो। राजा एक घोड़े में सड़िया, दूजे वो उतर घोड़े ने रोपड़ मार भाई, दो कोह रो पासो फेर लेन आयो। दूसरे घोड़े माथे भळे सड़िया जो बामणी तक फरन पासा आया। कर मोल, के मोल कोनी, हमके भळे देखो राजा। एक घोड़े माथे सड़न भळे तुमार करो, एनो हवायो है कि नहीं है? वो तीजे घोड़े माथे सड़िया पहाड़ी रोड जको गया बोमणी ने गया भूखे, सड़ी ऊंची आकाश रे मो। जको जाए जावता। रोवण कई दस नहीं कियो। हमें घोड़ो तो पवन बग्यो जको गयो परो जोइन को। राजा माथे बैठा खड़खड़िया। अरे घोड़ा घर ज्ञान वळा रिया। कठे घर, कठे बार, कोई धरती रो हंद ही नहीं। गोगना हुआ। दगे रन रोई आई है। जोजनो को माथे रन रोई आई, इन घोड़ो जी बे पवन बगा जगह नीचे उतर गया है। तो राजा रा धोतिया फाट गया, खमेज फाट गया, भूखा तरा। राजा रन रोई रे बण घोड़े तो नोक दिया। बण झाड़ी रे मो ले जा नोक दिया। हमें राजा बण ठोड़ में घोड़ा तो पवन बगा कर नहीं गया। एन बण ठोड़ में रन रोई रे मो पड़ गया हेठा, बगर सेते हो गया। भाई बड़े कोई सोच ना बापरी। फौजी बापरी जन ओड़े, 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 कोई एड़ो हेर हो, जो हेर गले जा गया नेड़ा। हमें बण ठोड़ूं भूखा तरा दे एक सेठ जी रे दुकान में जान बैठा। तो सेठ जी रे कमो पुठा कड़ियो बाबा व्यापार हो, एड़ी दुकानड़ी ठीक। बण दुकानड़ी माथे जान एड़ा 3-4 बजे जान बैठा। तो बन्ने तो कोई 5 रुपया रो बकरो वे जो को बोड़ो कोई 25 रुपया रो होयो। के बे थोड़ी देर, बे राजा तो उठ बरात थोड़ो रवाना हो गया। राजा रवाना होया बण थोड़ो बगर की दीकरी, पहला भीड़ मसोड़ी, भीड़ टूट गई है। पण हेठ देख्यो रे बड़ो, हमने मैं तो भीड़ अणथी लागूड़ी। हाँ। वो कौन हो आदमी? हाँ। हमें वो बैठो जिते तो हमने भीड़ ही। हाँ, उड़न गयो न भीड़ कोन गयो करने। हवे। तो दौड़िया दौड़िया गया, सैनक आगर देखो ढोणी तक गया, भाई वक्त ढोणी तक गया, जब मैंने पकड़ियो पास। हवे। अरे बापजी, हूँ तो 5 रुपयो भूल गयो। हाँ। आप कौन हो, कटूं आया हो? हवे सा। अन पासा हालो, माथे रात पड़ गई। हाँ। रात वासो तो मारे घरे लो। हवे। यूं कर हेठ जी आप रे पासा लाया। हवे। तो आप रे घरे लेन गया, रात राख्या। हवे। तो के पूछ्यो, आप कौन जात? के जात हाथ रो कोई पूछणो कोई काम है को नहीं। मजूरी रे वास्ते आयो हूँ। हवे। जो देसावरा में जाऊं, कटे मजूरी माथे कोई राखी तो रहूं, 5 रुपया री मजूरी कर। हवे। तो के थे कई ठोड़ जाओ मजूरी कर? हवे। इयो करन हुआ, तो के भाई मार तो मजूरी माथे ही रहना। हवे। हुआ हेठ जी ने तो हेठ जी राख दिया राजा ने दुकान माथे। हवे। हमें राजा बन हेठ है तो बड़ा भूख रा देवाळो जो निकल गयो है। ओड़े पांच ठोड़ तो बड़ा 25 रुपया रो व्यापार है, 25 ठोड़ पसारो। इयो करते करते महीना 2 महीना रह गई। हवे। तो एक समय में कहूँ यो के राजा रोटी पहला हेठ जाए जीमने मेलता, अपने राजा ने मेलता के जाओ थे मुनि सा जाओ, रोटी पहला थे जीमने आओ। हवे। अन मैं पछ जाओ रोटी जीमने पर आओ। हवे। तो बनो कहूँ मुनि मोन, बनो मुनि मोन राख। हवे। इयो करते करते खासन में आज एक दिन समय अड़ी आवे जो बने सेठ जी ने मेल्या रे, राजा ने मेल्या के थे जाओ जो रोटी जीमना आवो रा। हवे। एन मैं जो दुकान माथे बैठा दुकान माथे बैठा हूँ, जो थे रोटी जीमे ना आवो रा, पछे हूँ जाऊँ रोटी। हवे। तो अठीने तो वे राजा घरे गयो वो रोटी जीमने। हवे। एन अठीने वा खूंटी रे में नवसर हार टोंगड़ो पड़्यो ऊंसो। हवे। एन बा हेठोणी तो भाई बने रोटी दूजी घाल परी न करी कोई काम गी परी, कोई हनो न बाटो करने गी परी। हवे। एन वो राजा बैठ बैठ ज्यों रोटी जीमे है, ज्यों वो मोर माथे कोरोड़ो जो वो हार घटे। हार होळे होळे घटे एक। हवे। तो अठीने तो वो राजा मरियो, लेणो हरू कियो है, अठीने जको वो हमने हार घटणो मांड्यो। हार मोर घटणो हरू कियो। हवे। जीमते जीमते राजा वो जीम पूरो सरू कियो है। एन अठीने बण मोर जको हार ने पूरे ने घट दियो है। दियो। हमें वो राजा देख। हाँ। के भले रे भगवान, आ कम रचना है। हाँ। वो भी रोटी जीमी है। हवे। जिते वो मोर हार घट दी। हवे। वो कठूं तो मोर आयो है, कठूं घटियो। हवे सा। अरे भीतरे मो टंगड़ो। टंगड़ो। अरे तो वो रोटी जीम हेठ तो जो दे, वो राजा तो दुकान माथे परो गियो है। एन हेठ जी हवे आया घरे रोटी जीमण ने, थोड़ी जी एक दिन निकलियो, दो निकलियो, हेठो ने बात कियो। हाँ। कि आमने घरे कोई तीजो मनक आयो को नहीं। दो, एक तो हूँ एक थे। हाँ। एन एक आमने मुनीम सा। मुनीम। तीजो मनक आयो नी आमने घरे, मारो हार लेगो कोण? लेगो कोण? आमने हार तो मुनीम लियो, जगह में फर्क है को नहीं। नहीं। चलो बोलो, हेठ हजदार। हाँ। हेठ कहे रे, आगे रो मरियो थारे दूजो लिया हूँ। हवे। एणो हवाया परा करो। हाँ। पण हेठोणी तो हठ झाली के कुण कन कनी बात, मारो हार तो अण मुनीम लियो जगह में कोई फर्क है को नहीं। नहीं। कोई भाई मोन्या नी। हाँ। नी मोन्या जणो गिया भाई राजा कने। हाँ। पण गोम रो धणियो बने कने। हाँ। के राजा गाँव मारे कहना मोरे मुनीम है। हाँ। जो मोरे मुनीम दो तो हम, एक हेठ हेठोणी। तीजो मोरे मुनीम हो जो, अन मुनीम मोरे हार सूको नी। हवे। अन हेठोणी बात पकड़ लियो, मैं तो कहे आगे रे मरे, अन हेठोणी के नहीं सा, मारो हार तण लियो मुनीम जो को कढाणो फेर कढाणो। हवे, ये तो सोर है। सोर है पक्को। हुआ सोर है तो भाई, अनो मार तू मार करो। हवे। गया भाई इन रोड। बोल मिल गया। राजा रे दगे हाली बाल दिया जको ने। हवे। जाओ जको के भाई इन्हें पूछता हूँ। लेना हो बने मुनीम जी ने। वो मुनीम जी ने लाया वटे रावळे, पूछ्या तासो कीनो सा। बण कहे मैं तो लियो नी। हाँ। एन लियो जको दे नी। हाँ। बण कहे रे उड़, मैं लियो नी, लियो जको दे नी, हूँ कहूँ तो मोने नी। मोने नी। कि हूँ कहूँ तो मोने है कोई। हाँ। लियो जको बोल दे नी। हाँ। हमें तो ही वो राजा कोई विचारण बात रो कियो को नहीं। नी। नी तो किनो राजा विचार, नी किनो हेठ विचार। हाँ। तो के भाई वो होकरे कोनी। हाँ। जाओ जको हाली बाल दियो ने कहे जको ना के हाथ पग काट दो। हवे। एन कोकड़ा गोम रा तीन तराटा पड़े, मंडर सोरे माथे नोक ना वरा। हवे सा। वे हालियो बल दियो और कोई दिया भाव ही कोई। हवे। जो हाथ पग काट दिया। सोरगो कर दियो है। सोरगो कर पोन तीन गोम रा तरकोणा पड़े जो मन सोरे माथे ले जा नोक दियो है। दियो। दियो तो मंडल पड़ियो बापड़ो। हवे। बनो धणी कुण? धणी। भगवान माथे हाथ ले जनो तो सोरंगा करने रही। हवे। हमें बंठोड़ू वो पड़ियो पड़ियो कूके अड़ने। ये गोम रो बनो घोंसी हो। हवे। भाई कोई कोई बेवड़ो कटे न पासो आवे न वो सोरे माथे पड़ियो देख। माजरो। माजरो। बनो विचार कियो रे। अन्ने मो बापड़े मुंडी की। हाँ। हाथ काट दिया, पग काट दिया। अन्ने में कोनी धणी नी। हवे। अन्ने ओपे ले जाओ ने एक विचार तो हमने कोम आवे। कोम आवे है। तो कहीं नहीं, तुम्हारे बल दियो, घोणी हाल ही नहीं। 10 गारियों कारी बड़। 10 गारियों बड़ बड़ करबो गई, तो हमने बल दियो हाल। जाई। जाई। बीजो कहीं नहीं, ओ तो कोम करे। ओपे आगे पाछे थोड़ा फर्क। हवे। बण के बात तो आज ये विचार है, पण बण करो। पण स्वर्ग किवड़ो न, ओमने कोई ओमने कदी लेना वो। हवे। कदी रजा कजा हो जावे। हवे। तो मार ओमने, ओमरो राजा जो कोन घोणी में गान पील दे। पील दे। ओमने यो करो, जाओ घरे, जो घरे जान पछे के जाओ राजा ने पूछे ने। हवे। राजा हुक्म परो दई तो परो ने ला। हवे। ओ गयो घरे, जो घरे जान कोई रोटी खाधी, पानी पीनो, पानी पीनो, पी परो दे। गयो राजा कने। हवे। नमस्कार करन बैठो के भाई, आप भाई घोंसी। हवे। क्या आयो से? कीकर? आज कीकर आवणो होयो रे भाई? हवे। के बापसी, हूँ तो एक कोम आयो। भलो आयो। के भलो आयो भाई के? हाँ। के एक हमने गोम रे तीन त्रिकोण माथे हेडो माथे, कोंकड़ माथे पड़ियो है, सोरे माथे। चूरमो। हवे। तो आपरी रजा वे तो हूँ लाऊं रो मारे के घोणी हला इन डसकारी करी, दूजो तणु कहीं ले। ओ नहीं। तो के भाई थारे मन गियो के हाँ। हाँ। तो के भाई जा लिया। हवे। अरे भाई डसकारी करी न बैठो नो हमने घोणी हलाई। हवे। तो लिया भाई, पण भूखो तरो मती राखी। हवे। तो के बापजी भूखो तरो को राखूं। हवे साहब। पण आपरो हुक्म मत लाऊं। हाँ। तो के जा लिया भाई। ओ गयो जको वंडाणो। आपरे कोई खड़ली लेन गयो जको, दो जणा गया जको खड़ली में नो परो लिया। घरे लायो तो मन कह्यो कि भाई, ओमने आ तो घोणी। हवे। ओ बळद। हाँ। एन थो हमने तने भूखो तो राखो कोनी, थो हमने घोणी डसकारी करबो कोनी, मारे बळद हाल दी। हवे सा। तो के बापजी के एक मारो नेम थोने करनो पड़े। करनो पड़े। बोल भाई तू। हाँ। के मारे थोने घोणी जीत मने एक टीप रो तेल हूँ देणो पड़ी। हाँ। मने रजा देणी पड़ी, आप दो तो आ घोणी फेरो। फेरो। अरे एक हम हवा टीप रो नवा दे। हवे। तन सूट है, मारे तो कोई घर तेल है कोन, तल है कोन। ना, घणे आवे गोम रा। हाँ। तो बोल एक टीप रो कम ही देवो। बस। कौन जवाब पूछे? हाँ। वाह भाई, अन तो वो घोणियो काढणी हरू कर दिए। हवे। अंदर तो वो हाथ रे टीपरो बांध दियो। हवे सा। एन वो टीपरियो फेरे एन बा घोण की करे। बळदियो हाले। बळदियो हाले। ए घोणी वे नो पूरी वे घोणी, घोणी भाई। नींबा रो अमरी घोणी उगी। हवे। जणो टप देणी एक टीपरो भर पवन वो एक तो खूंटो रोप दियो है। हवे। एन खूंटे रे मो टप देणी झाल। हवे। एक ए शनि महाराज, हाँ। मारे मो की जड़ी कनी वेरी दुश्मनी में मती करजे। हवे सा। एन थे मने दुख दियो जड़ो कनी दुनिया में मत दीजे। जी, जी। एमा डोरी। झाली। फट बा घोणी मो उरी घोणी हुई। एन टप देणी एक टीपरो तेल नाणो शुरू कर दियो। नेम कर दियो। यो करते करते 4 महीना निकलिया, 6 महीना निकलिया, 12 महीना निकलिया। हवे। एन वो बंडोड़ो करो धणी, कोई ना टपका दे, रात री टेम रे मो ठाडी रात वे दिख री, तो घोणी डसकारियों करतो जाए। हाँ। एन अटने वो गीत गाना हरू करे तो बड़ो कोई नहीं बोले। हवे। मीठा बोले कोई। हवे सा। यो करते करते बणने, अटने बण गोम रे मो राजा रे लड़की ही। हवे। राजा विचार कियो, पण रोणी कह्यो राजा ने के राजा, हाँ। के ओमने आ लड़की के विवाह जोगी होगी। हवे। 17-18 साल री हुई। हवे सा। एन कोई राजा खजानो रा आप जान कटे गया ही नहीं। हवे सा। एन कोई ओमने दंड दाए जो दे, दूजो दे, न ओमने लड़की रो विवाह करनो पड़े। हवे सा। शादी करनी पड़ी। हाँ। जो को जाओ कोई ठिकाणो देखो। हवे। ओमनो घर मोटो ठिकाणो रो तो धके बाई सारे कोई ठिकाणो देखो। हवे। पण राजा विचार कियो के मैं नेड़ी फेर में अटे मने तो अड़ो ठिकाणो दिए। दिए नी। जणो तोई बण कह्यो तो के जाओ। हाँ। ओ राजा घोड़ा सड़ परो हमजो जो दो चार नो फरन पासो आयो, रोणी ने हगमण करने वास्ते गयो जो टीको बारो कटे, कोई घर प्रश्न आयो नहीं। तो राजा प्रश्न, लगे कंवर सा प्रश्न को आया। होगा सा। तो बण रोणी पूछ्यो, पास आया, रोणी साहब पूछ्यो कि बोलो, हाँ। राजा, तो बाई सार हगमण होयो। हवे। के हगमण कठे करो? मळियो नी हगरो। एड़ो ठिकाणो मने तो बाई सारे कोई हगमण करे जेड़ो ठिकाणो मळियो नी। हवे सा। वळदोई रो कोई लड़को ही नी तो करो कठे? हवे। पण बाई सा हुण्यो रे के ओमने तो पे तो मीठी राग रा गीत कुण गावे? हवे। ओमने तो परणीजो तो वणे ही परणीजो। हवे सा। दाता कटे फरे? हाँ। यो कर जणो बण दासियों ने कह्यो आपरे धके कोई हाली बालदियां ही जकी, हाँ। लड़कियों ने बोने कह्यो। हाँ। के बायो, मारी माताजी ने कहो के मारे हगमण कारण कटे नी फरणो। हवे। ए भाई सा, थे आ बात करो। हाँ। मारे हगमण कारण नी फरणो तो कीकर करणो? हाँ। तो मारी दाता ने कहो कि मारे हगमण कारण कटे नी फरणो, मारे तो रात रे टेम रे मो गीत गावे है। हवे। कोई ने टवका दे है। हवे सा हवे। तो मारे तो हगमण करो तो वण घर करो। हवे। आ जान वो धके उन्ने बात की नी, दावड़की ने जकी दावड़की ले जान दे बन्ने। राजा ने। राजा ने कोनी, हवाली ने की। हवाली ने बात की, हवाली कहे रे के ओ कुण है न कणी बात? हवे सा। ओ तो रात में तो रागो तो 12 महीना है, वो भी होमलो। हाँ। पण है कुण? हाँ। मीठी मीठी हेलियो। हाँ। कई ठौड़ तो है, कुण है, कुण जाति रो है, कुण भांति रो है। हाँ। जण वण के, ए भायो दावड़ियो। हाँ। भाई साहब तो कहे कि म्हारे कारणे फरणो कोनी हो, राग करे जके ने परणीजणो। हवे। ओ कुण तो जात रो है, कुण लेण है, कुण देण है। एन ओ भी ठिकाणे रा गारो। हवे सा। इयो वे तो दावड़ी री कोयलियो गीत गावे जो टवका दे जको हाथे होमणा हगमण थोड़ा ही दे। हवे। तो ही बा हट जाली। हट जाली बण। हाँ। हट जाली जणो बण रोणी जान कह्यो राजा ने। राजा ने के ओ राजा साहब, हाँ। आप हगमण ने कारणे फरो न बाईसा हट पकड़ ली। हवे सा। क्यों गीत गावे कोयलियो टवका दे है। हाँ। अने परणीजणो म्हारे। हवे। अरे के आ तो कुण कहन कणी बात। हवे सा। बाईसा के वटे को भी हगमण थोड़ी करो, थोड़ी परणावो। हवे। ओ भी मोटे ठिकाणे परणावो, ओमनो ठिकाणो है, न दंत देखो, दायजो देखो। हवे। बाईसा ने को दंत दायजो देखो, ठिकाणो जुओ, कोई घर वर जुओ, अठे को कुण है के? हवे। तो राजा ने ठा है कि गीत गावे तो कोई ना टवका दे दे। हवे। के वो नहीं ढूके। हवे। आ राजा इनकार कियो दे, पासो बाईसा रे कोने गीत, बाईसा कह्यो कण गढ़ माथूं पड़न मर जाऊं, पण परणीजूं तो नहीं परणीजूं। हवे सा, हवे। अरे के बा गया पासी बा, लाड़ी सा गया पासा बोले। हवे। जान पूछ्यो रे के थे आ बात करो न, बाईसा तो कहे के हूँ गढ़ माथूं पड़न मर जाऊं। हवे सा। हत्या कर लेऊं, पण परणीजूं तो नहीं परणीजूं। हवे। जणो के बण को यो तो कोम ऊंधो। ऊंधो। पण हमें भाई यो तो यो। हवे। आली बार दिया धके तो कोन कहे, जाओ भाई जोशी जी ने लेन आओ। हवे। हुआ भाई गया जको जोशी जी ने बुलाया। हवे। एन बे टीपणो जोयो। हवे। एन टीपणा दूजा जोन बे मोर थावा दूजा है जो जोन टका टका। हवे सा। के फलाणे दन लगन मेलणो, फलाणे दन फेरा, फलाणे दन जोन बोलावणी करणी, सब पूछ लिया। हवे। जाओ के भाई, आली बाली ने कहे जाओ, कई ठोड़ टवका दे, घणो ठा घणो ही, पण कहो जाओ, कुण है न कटे खबर करो। हवे, पूछना हो। कने करी? हमें बे गया तो जान पूछताछ कीनी, घोसी रे घरे के सा बोणी माथे बैठो है, डसकारी करे न गीत गावे। हाँ, परभात। परभात। के घोसी रे घरे करे साहब, खबर करना है। हाँ। तो जाओ साहब, घोसी ने जाओ पासा। बुलाओ। बुलाओ बने। हाँ। हमें गया जो पास जान घोसी ने कह्यो, साहब, आपने के राजा बोलावे। हवे। अन वण घोसी रे दा कंपा छूटी। हवे। गाड़ी घोड़ी फेरे ये। राजा बोला। हमने केड़ा बोलाया न कम कराई। हवे सा। तो ही वो भाई खैर राजा बोलाया तो जाणो पड़ी भाई। जाणो पड़ी। पण मैं अपन नटो जगह कुछ जाने। ना भाई। तो ही वो डरतो डरतो गयो जान नमस्कार किया, जय माता दी कन हेठो बैठो। हवे सा। आयो भाई, क्यों आयो? आयो। ठीक है भाई। थारे घरे भाई ओ गीत कुण गावे? ओ कुण है भाई? हाँ। मीठी राग रा। हवे। तो के बापसी में कुण तो है जकर मने कोई जाति भांति रो कोई ठा कोनी। नहीं तो मैं पूछ्यो है। नहीं, मैं पूछ्यो थी बापसी मने कह्यो कोई। हवे। तो थने को कहे नहीं करना। तो भाई हमने बाईसा ने परणावणा। हवे। जको। लेकिन लगन के मेलो थारे घरे हवारी। हाँ। अरे के बापसी आपरो घर ठिकाणे रो, बाईसा ने कोई वर देख दो, घर देख दो, वो तो कुण है न कणी बात सोरंगो है। हवे। अने कोई हाथ नी, पग नी, मने जोन कीकर लेना वहां। हवे। तो के बने कीकर लासी? तो जाणे थारो कोम। थारो कोम जोणे। लगन थारे घरे आई रो। आई रो। गयो बापड़ो घरे। हमें उठे ना दे तो हाले नी। हाले नी। हमें जोशी जी ने बोलाया परा। हवे। एन लगन देखन जोशी जी ने मेल। हवे, दिया। हमें मंडल लगन लेन गया, घरे जान बधान लिया भाई। हवे। के मन बायरा परोवणा घी घातों को तेल। पण वो होगी। करे कहूँ बाई जी रे हट धके। हट धके। परणावणो पड़्यो। परणावणा जरूरी गया। हवे। हमें बन ठोड़ पे लगन लिया है। हवे। एन गोमर में आको कियो है। हवे। के भाई लगन आयो है, सोरंगे रो लगन आयो, सोरंगे रो लगन आयो। नोम ठोम तो जोड़े। भाग खुलिया। भाग खुलियो के सोरंगे रो लगन आयो। तो पण बा में पूरा में आपरे बण हारो कियो। एन जोन दूजी हम्बान लेन वो माद लेन ऊंसान गया। मोरत माथे। हमें मंडोड़ डेरा दूजा ठावड़ा तैयार के भाई ओ वींद राजा रे मोसो न दूजो न ए आपरे जोनी और बेवण ने। हमें लजान वो माद लेने बेवणियो। जदेन वो मोरत लगन और नी रोमणे फेरो री टेम उगी। हम मिलाई की ना भाई। वरियो बना हैंगी गेणा दूजा राह रीति जी की सब। केनी है। हमें वे फेरा दिया जको वो हाथ तो काटोड़ा। हमें। भाई सारा हाथ आपणे ना हाथ भाई रा काटोड़ा जको हाथ बांध दियो। हमें। ठूठे रे। ठूठे रे। हमें वे फेरा दूजा दिया पराए। हमें। एन फेरा दूजा देन समरी उतारिया है। हमें सा। जोनी आपरे थाने बैठा है। हमें। एन बोले जोनी एन बोले हाली बाली ने कहे रे भाई एने सोरिंगे ने ले जान के बण महल में गढ़ में नोक दो ऊपर। हमें। और बना दो। और बना। भाई रे वारे भाई। भाई रे वारे भाई, परामणा जमाई सा। जमाई सा है। हमें बण ठोड़ू वो बने जमाई सा ने ओमने महल ले जान दाखिल किया। हमें सा। हमें ले जान तो बटे दाखिल किया जनो सोरंगा। हमें। हमें रात री टाइम में हुता है। हमें। एन राती झलादी रात हुई एन शनि महाराज आया है। हमें। दिया दर्शन। आन दर्शन दिया है। हमें सा। के जा के मैं थने कर दिया जवान, हाथ पग है तैयार कर दिया। 25 वरो जवान गयो। हाँ, हाँ। जितेन भी कोई दावड़ियों दूजी नंग राखी रे के बोलो, ओ खाऊं डांग। हमें। तो आगे तो कोढ़ी होता। हमें। के बोलो, अंडर मो महल दाखिल किया जना सोरंगा। हमें। रात रा 12-2 बजी ने के 25 वरो आदमी जवान हुतो दी। हमें सा हमें। आ कौन है? हमें। आ कौन करा? हमें बे मंडोड़ भाई, दावड़ियों ने दूजी ने कोई हीर की हमें जान मन दाता ने कहो। हमें। हवड़ी ने। हाँ। के काकी सा कोई के कोई भाभी सा के कटे तो महले दाखिल किया के सोरंगे नहीं। हमें। 25 वरो जवान हुतो दी। हमें सा। हैं? 25 वरो जवान हुतो। हाँ। आ कम बात, कम रसना। हमें सा। हमें बंडोड़ में रात रा 4 बजी है। हमें सा। एन ठाकर तो बे मूसो रे वट पर ठोके। हाँ, हाँ। एन निसा उतरिया धम, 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 धम। हमें सा। एन राजा दे। एन बने, भगवान रे गरी कुदरत थी। हमें। तो बन राजा धके कम स्कीम कीनी है। हमें सा। जेड़े आपरे गादी ही। हमें। तो बन नीची गादियों अलग, ऊपर गादियों अलग। हमें सा। क्यों बने ठा तो पड़ गयो। हाँ। के हवल के नगी, हवल धके भेज दियो संदेश। संदेश। हाँ। आ घरोणे रो है। घरोणे रो है। हमें सा। है जको घरोणे रो है। हाँ। हाथ सोरंगा की उड़ा। हमें। हमें राजा रे धकले रे आ कपड़ी सूटुड़ी इनमें धके आसन तो भाई तीन चार लगा दिया। हमें। हमें आ कपड़ी सूट। हमें सा। क्या बोला, मैं कौन जवाब दें? हाँ। हमने हाथ सोरंगा करावड़ा भाई। हमें सा। हमें बंडोड़ भाई आसन की उड़ा जो राजा बैठा बन ऊपर ले आसन जान। बैठो है। बैठो है। जण मने राजा ने ठा पड़ियो, है तो बड़ो पाऊं तो। ऊपर लो है। ऊपर लो। हमें बंठोड़ू गांव में हाको कियो। हमें। रेवणो कीनी अमलो री। हमें। गांव में पूरे भाई आपरी नगरी रे मो हेलो कर दियो कि भाई रेवण है। हमें। अमल रो हेलो है कने आपरे जड़ खाना दूजा बहुत बढ़िया कीना। हमें। एन आपरे हवाड़ा दंत दायजा देना हरू किया जो को बड़ो को पारी। हमें सा। जितेन भी घर बार रो कोई पतो नहीं। हमें। दन दायजा दिया परा। हाँ। एन 2 दिन वट राख रखावे। हमें सा। एन बन थोड़ो टप देनी बाद जवान रवाना कीनी जो देवण घोसी रे गिरी। हमें। घोसी रे गिरी 2 दिन रिया, 4 दिन रिया, 5 दिन रिया, 10 दिन रिया, पस घोसी जी तो आप तैयार है अपने राजा। हमें। के लो भाई घोसी जी को। हाँ। हमें आपरे थोने दी तकलीफ। हमें। एन मैं तो मैं रवाना हो हटो। रवाना हो। हमें। जदे बने वाणिये ने ठा पड़्यो, वाणिये ने ठा तो पड़ गयो। हवे। पण वाणिये के मौत होमणी तो आई है। आई। पण हमें दूजो तो कांई वे कोनी, पण एक टाइम लानो पाऊं रोटी नेती जे। हाँ। तो कणे अपणे वंसा वे तो वे नहीं, वंसा वे। हाँ। जणो वंठोड़ू, बे वंठोड़ू पासी बाईसा न बे जमाईसा दो आपरे होरे निकरी गया। हवे। कि भाई आज हमें 10 दिन रह गया। एन हमें हारे जावां परा। हवे। हारे जान पछे अबे हम घरे जावां परा। बे जमाईसा आपरे होरे घरे पहुंचिया रावळे। हवे। एन वाणियो वंठोड़ू कूदियो के मैं वंठोड़ू अबे जावां। अने ठाकर ने हमने घरे रोटी जीमे तो हमने वंसा वे नींद। मैं आज बे जमाईसा न ठाकर साहब दो ही भेळा हमने गोली काढ नहीं। क्यों आपे मरा दियो? छोरो करा दियो। हाँ, रावण जमाईसा गयो। रावण जमाईसा गयो। हाँ। हमें जान वो धोतियो झाले तो पोतियो पड़े ने पोतियो झाले तो खमेस पड़े। हमें। यूं करते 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 गयो रावण जान नमस्कार किया। हमें। रावळा कहे रे भाई सेठ साहब, यूं की करे? दूजे घणो कम बात है। हाँ। के बापजी। ही कम पाए। ही कम पाए। ना, ना, कईं मिस्टेक है भाई। अरे बापजी, मारे तो मिस्टेक कईं कोनी है जणो करी। हवे। तो के कड़ी बोल। हाँ। कि आपरे जमाईसा न आप न हालो न मारे घरे अंजल करो, तो मने ही नेसो। हवे। तो भाई मैं जमाईसा हाले तो जमाईसा ने पूछ्यो खबर पड़े। हवे सा। हूँ घणारो कह दूं, जमाईसा ने मेल दूं, जगह नहीं हाले तो काम करो। हवे। तो के पूछो। हाँ। के जमाईसा, मोरे गोम रा हेठ है जको आपने के एक टेम रोटी नेते जको के आप जा सको। हवे। तो भाई थारे के हेठ है रोटी नेते तो घणा ही जा मोरे। हवे। मोरे ना है को। हवे। हमें वंठोड़ू ओट लियो रोए। हाँ। तो के कणो, के आज सोम। हवे। हमें सेठ जी गया जो आपरे घरे चीज सामान लान पूरे गांव ने नेतो दियो परो है। पूरे गांव ने नेतो देन बुलाया जो वंठोड़ो राजा ही गया, बाईसा ही गया, हैंग जा जून आपरे हांज री टेम में हैंगों नी रोटियां दी थी ये। हवे। तो वो हागे ठोड़ी वो ठाकर बयान में रोटी जीमणी हरू की। कीनी है। अठीने वो मुकोम है, मुकोम रे मोले पे बाजोट माथे रोटी जीमणी हरू कीनी है। हवे। अठीने वो मोर हमें कठूं तो आयो है, कठूं कीनो है। हवे। मोर आयो तो बड़ हागे खूंटी रे मो तो राजा तो मरियो लेणो जीमणो हरू कीनो है। हवे। एन अठीने वो मोर मोती पासो है जो बण हार में पोणो हरू हुयो। हवे। पोते, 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 दो पोईजा, चार पोईजा, पांच पोईजा, अठीने तो राजा जीमण सलू कियो है, अठीने वो हार पूरो पोईज दियो है। हमें जीम रिया न वो हार अठीने जोवे हैंग देखे रे बूढ़ो, रसना देखे रे, आ कौन रसना है? हवे। रसना घणी देखी, पण आ कौन रसना? हवे। ओ कठों तो खूंटी आई। हवे। कठों तो मोर आयो, कठों हार आयो। हार आयो। कठों सोन पको। कठों सोन पको मोर आयो। हवे सा। जणो वो राजा बोल्यो। हवे। कि हमें देख लो, मैं कह्यो नी, देख लियो जको दे नी, देखे जको मोने नी। मोने नी। मैं कह्यो, लियो जको तो दे नी। हाँ। एन देखे जको कहे तो मोने नी। मोने नी। हूँ कहूँ मोरिये री खूंटी हार गड़ी तो कुण मोने? कुण मोने? मोने जेड़ी बात नी। मोने जेड़ी बात नी। हाँ। अठीने वो हार पोईज गयो है। हाँ। जणो बण कह्यो, सेठ कह्यो कि आ बाईसा ठाकरों री लड़की है। हाँ। तो आ मारे धर्म री बहन है। हवे सा। भाई, हूँ ही दन दायजो देऊँ। हवे। हमें पण थोड़ो दन दायजो दियो है। सेठ जी दियो। हवे सा। एन राजा रे घरे दियोड़ो। हवे। हमें पण थोड़ो घोड़ा बगियो जोतनी हरू की है। हवे। एन वे बाईसा ही माथे बैठा है। हवे। ठाकरी बैठा है। हाँ। एन आली बाल्दियां ने मेलियो के जाओ भाई, आपरे ने देश में भेज रे पुगा ना वाला। पुगा दो। हमें वंडड़ो हालते, हालते, हालते 5 दन, 7 दन, 10 दन पहुंचा भाई। हवे। ठेठ उजनी रे मो। 10 दन जाते उजनी में पहुंचा है। हवे। एन जान आपरे गोम रे सौ बटे डेरा दिया है। हवे। एन धके आली बाल्दियां ने मेलिया, जाओ भाई, ओमने ओट दो रावळे में। हवे। जको रावळे में ओट दो, जको वदान ले मोने। हवे। हमें गोम रे मो नगरी में पूरे में लोग गयो है। हाँ। एन राजा ने एन रोणी ने वदान करे लीना है। लीना है। एन शाम री टेम में घरे गया है। हवे। एन हवाड़ा दूजे दिन गाम रे मों, नगरी रे मों हेलो गियो है। भलो गियो है। एन अमल रे रेवणो कीनी है, एन खाणा खड़ाया है। भला खड़ाया है। एन खाधा पीधा न राज कीधा। कीधा। वाह सा, वाह।